मधु छोरा नै पसंद करै है, तो थम उससे गैल ब्याह कर दो ना मधु का। ये प्यार प्यूर के चोचले किमे ना होंदे हैं, अर जो घर बार हमने देख्या ना, उस खातर सब तै बढ़िया है। इसे दिन खातर तेरी कलाई पर राखी बांध्या करदी के, अक एक दिन मेरी खुशियां का गला घोट दिए तू? जब मधु उसतै प्यार करै है ना, तो उसतै ब्याह हम करवा देंगे। तू सही है, खुद कमाणा है कोनी, अर लुगाई के कर्मां नै दोष दे दे। सुणो के, मधु ना आई इब ताई, कित रह गई? तू कित जा रही थी? मैं तो उरे पड़ोसियां कै जा रही थी, उनकै वा छोरी भी आ ली, अपणै मधु कोनी आई इब ताई। आ जाएगी। के आ जाएगी? मेरे तो जी नै माची रह, बता, 2 मिनट भी लेट हो जाए छोरी। तो बस बस ऐसा ही काम है, लेट सेट भी हो जाए भाई। अरे तन्नै बेरा है, वा खरकड़ी आली फाटक सै ना, आधा आधा घंटा बंद हो जाए है। आ जाएगी, चिंता ना करे। या छोरी भी कती लापरवाह है, इस तै इतनी बार कह राखी है, भाई तू लेट हो जा ना तो फोन करके बता दिया कर मन्नै, पर इसकै समझ में कोनी आवै। कोई बात ना, आ जाएगी छोरी तो। वो रामफला आया था। अच्छा। लाख रुपये मांगै था, बाट देख के गया है। तो कोई बात ना, इब सांझ नै बुला लियो। अरे है ना, लिखत में करवा लियो। राजेश तै थमनै न्यूए दे दिए थे। 10,000 रुपये ले गया था वो, के लिखत में कराऊं उनकी? 10,000 हो चाहे लाख हो, लिखवाणे चाहिए। ठीक सै। काल नै मुकर जा, के भरोसा इन आदमियां का। अर वो जयपाल मिस्त्री मांगै था 2 लाख रुपये। वो क्यां तै मांगै है? वो न्यू कहै था, जरूरत सी है। ठीक सै, मेरा कहणा तो यो ही है, जिसनै भी पीसे देओ ना, अपणे धोरै प्रूफ होणा चाहिए। फिर उस पै कोई सिणत तो कोनी, किस बेस पै देवां उस तै? तो टाल कर द्यो, फंस रही सै उस तै देणे पीसे फिर। यो तो भाई किल्ला लिखावैगा। हाँ। जयपाल न्यू बोल्या, मैं तो न्यूए ब्याज नै लूंगा अर बिना बिना ब्याज दिए जाऊंगा, भरोसा तो कोनी उसका ही बे। ना भरोसा, टाल करो। ठीक सै, तू नाट जिए। मैं नाट दूंगी। मैं तो कह दूंगा भाई, पीसे कोनी। हाँ। किसी तरह भी टाल दिए उसनै। ठीक सै, तम चिंता ना करो, मैं आप देख लूंगी। थारे ना बस की ना, तो मन्नै कह दिया करो, आप सुलट ल्यूंगी मैं। ठीक सै। फोन मिला लो छोरी धोरै, वा तो करै कोनी, थम तो देख लो किमे, मिलाओ उसके धोरै फोन। तू चाय बणा ले एक बार, मैं इतनै बात करूँ हूँ, बणे होगी तो। ठीक सै, तो इब्बे लेके आऊँ मैं। तू अड़ै है, मैं तन्नै सारा टोह आया। फिर के काम है तन्नै मेरे तै? काम क्यों ना होगा, हारया थक्या आया हूँ, रोटी पाणी तू ही घालैगी। तो हारया थक्या तो मेरे पै एहसान है, भगवान नै हाथ पैर तो दे रखे हैं, घाल कर रोटी खा कोनी सकता? यार तू मेरी घरआली है, रोटी घाल के तू देंदी अच्छी लगेगी कि मैं खुद खांदा अच्छा लगूंगा? क्यों, घरआली के कौन से शौक पुगावै तू, जो मैं तन्नै टिकड़े घाल घाल दूंगी? यार जिसा बणै है उसा तो करण लाग रहा हूँ मैं काम। के बणै है तेरे पै? 500 रुपये रोज की ल्या के दे, उनमें पूरे पाट गए। यार 500 रुपया काम करके आऊंगा तो 500 ही देगा अगला। तेरे तै जिंदगी में ना 500 तै अलग कदे 600 का भी काम ना होवे। तेरी वजह तै मन्नै अपणे सारे शौक मारणे पड़ रहे हैं। बेरा नी कौन से भूंडे कर्म करे थे मन्नै जो तेरे पल्ले लागी। तो तू न्यू बता मैं के करूं, जो बणै है वो ही काम तो करणा पड़ेगा मन्नै। तू कुछ मत करै, मेरे घेटी में गूठा दे दे, मैं ही मर जाऊंगी, छूटैगा पीछा। तू न्यू क्यां तै बोलण लाग रही है? कदे तो सीधे माथे बात कर लिया कर, जितना बणै है मेरे पै काम उतना तो करण लाग रहा हूँ। सीधे माथे बात करण आले काम ना करता तू, ठीक है? आज लग मेरा कोई शौक पुगाया तन्नै? मेरे मन की तो मेरे मन में रह जाएगी सारी जिंदगी, और न्यूए मर जाऊंगी मैं, पर जिंदगी में मेरे शौक कदे पूरे नहीं होवेंगे। तू टेंशन ना ले, तेरे शौक भी पूरे होंगे, ठीक सै? हो लिए इस जन्म में तो। थोड़ा तो टाइम दे दे मन्नै। और कितना टाइम चाहिए तन्नै? 2 साल हो गए तेरे तै ब्याह करे, के सुख है मन्नै? तू न्यू बता, इन 2 सालां में कदे दुख पाण दी है मन्नै? अरे एक बात बता, रुपया तो है ना लुगाई का कर्मां तै होया करै, इब जितना कर्म में लिख राख्या है उतना आप ही नै मिलण लाग रहा है। तू सही है, खुद कमाणा है कोनी अर लुगाई के कर्मां नै दोष दे दे। तू तो न्यू कहणा चाहवै ना कि मेरे में कमी है। यार किसी बात करण लाग रही, मैं तन्नै दोष देण लाग रहा हूँ? मैं तो बताण लाग रहा हूँ। ठीक सै, मेरी गेल माथा मत मारै, मैं पहला ही भतेरी दुखी हो रही हूँ। आगे ना रोटी घाल के खा लिया कर, मेरे पाछै पाछै हांडण की जरूरत ना, कित गई अर कित नी, ना तो किते भाज के जाऊं अर ना इब्बे मरूं। आ लिया अड़ै गेल गेल, जीणा हराम कर राख्या है। तो और के करूं, न्यू बता। जाम हो गया जमा ए। के हो गया बाबू इसकै? ये जाम सा हो गया। फिर ना चलेगा तो जाम ही होगा। तू रोटी खा ले, अर तेरी माँ बात करण की कह थी किमे। ठीक सै बाबू। ठीक सै। गंडासे तारने पड़ेंगे। माँ, के बात करनी तन्नै मेरे तै? मेरे बाबू नू बोल्या जा भीतर रोटी खा ले, तेरी माँ किमे बात करण की कह है। हाँ, सही कहे तो, कौन सी झूठ कही उनने? हाँ, तो बता के बात है? मैं नू कहूँ थी, हमने ना एक बढ़िया सा छोरा देख्या है, परिवार बहुत बढ़िया है, अर छोरा अच्छे तो कमावे है, अर 6-7 किल्ले उसके नाम आण लाग रहे हैं, बिजनेस करे है वो। माँ, तू के कहे है? थमने मेरे ब्याह की बात कर ली अर मेरे तै पूछी भी कोनी एक बार। तेरे तै के पूछणी हो थी? क्यों माँ, मेरी जिंदगी का फैसला ले हो थम, मेरे तै पूछण का हक तो बनता ही होगा थारा। तेरी जिंदगी? हमने तेरे तै जन्म दे राख्या है, तेरे तै पूछांगे के ये बात? तो माँ, जन्म दे राखे, इसका मतलब यो तो कोनी मैं कठपुतली हूँ थारे हाथ की, थारे हिसाब तै थम नचाओगे। दुनिया पैदा करे अपने बालकां ने। तो हम के गलत देखांगे किमे? माँ, गलत की बात कोनी। तो? मैं के चाहूँ, मेरे मन में के है, वो तो पूछना चाहिए। बस सीधा फैसला सुना दिया, तेरे खातर एक छोरा देख्या, अच्छे कमावे है। के रुपया ही सब कुछ हो है? इंसान की कोई वैल्यू कोनी? होवे है, लेकिन पीसा के बिना भी गुजारा कोनी होवे। माँ। आगे आगे ना बहुत कुछ देखना पड़े है। जब थमने थारा फैसला सुना दिया तो मेरा फैसला भी सुन ले। मन्नै बेरा है, तू पढ़ना चाहवे आगे, पढ़ लिए फिर। पढ़ना भी चाहूँ हूँ, पर मैं यो ब्याह ना कर सकती। के बोलण लाग रही है? क्यों ना कर सकती? क्योंकि मैं किसी और तै प्यार करूँ हूँ। मधु, बावली होगी के? मनोज नाम है उसका। बावली तो होगी माँ मैं उसके प्यार में। ये है ना, दो चार दिन के चोचले होवे हैं, बाद में यो प्यार माटी में मिलता फिरे है। दो चार दिन के चोचले कोनी माँ, अर ना वो और छोरां वर्गा, अर ना मैं और छोरियां वर्गी, जो बस हाँ, थोड़े दिन टाइम पास करया, फिर चल दिया अपने रास्ते। मैं ना रह सकती उसके बिना, बहुत प्यार करूँ मैं उससे। मधु, तू बालक सै, तन्नै बेरा कोनी दुनियादारी का। ना माँ। दुनिया पागल बना दे नुए। होवे किमे है, बतावे किमे है। ना माँ, वो पागल ना बनावे। बेचारा गरीब घर का बालक है, अपनी पढ़ाई पूरी करण लाग रहा है, रात नै ओवर टाइम करे है, नौकरी करे है, ताकि अपने कॉलेज की फीस भर सके। जब उसका ब्योंत ए कोनी, तन्नै के सुखी रखेगा वो? माँ, एकदम तो किसे का ब्योंत ना होता, जीरो तै ऊपर तो सबने उठना पड़े है। अर मन्नै पूरा भरोसा है वो एक दिन जरूर कामयाब हो जाएगा। अर जिसा थम चाहो ना मेरे खातर, वो उसा ही बन के दिखावेगा। पर माँ, मैं किसी और गैल ब्याह ना करूं। मधु, तेरी जिंदगी खराब हो जाएगी। ना माँ, उसके सिवा मैं किसी और के बारे में सोच ही ना सकती। और एक बात और, अगर थमने मेरे साथ जबरदस्ती करने की कोशिश करी या किते और ब्याह करने की कोशिश करी, तो मैं मर जाऊंगी। के बोलने लाग रही है, मर जाऊंगी? सही कहूं मैं। म्हारे धोरै तू एक छोरी सै, हमने तेरी खुशी चाहिए बेटा। मेरी खुशी चाहिए ना, तो मेरी खुशी मनोज के साथ है, ना कि किसी और के साथ। और या बात मेरे बाबू ने बेशक बता दिए। ठीक सै तो, जै तन्नै फैसला ले लिया ना, तो मैं भी तन्नै कुछ कोनी कहती। तेरे बाबू तै बात करूंगी, उन्हें मनाऊंगी। पर देख, तू गलत फैसला ना ले लिए, तेरी जिंदगी खराब हो जाएगी। तेरे किमे हो गया ना बेटा, तो हम भी नहीं जी पावांगे, जीते जी मर जांगे लाडो। सुनो के? हाँ। मधु तै बात करी थी मन्नै, बताई थी उसतै जो थमनै बात कही थी मेरे तै। फिर के बोली? बोली तो के, छो में ना आइयो अगर बताऊं तो। बात भी बताओगी? वा नू बोली, माँ, मैं यो ब्याह कोनी कर सकती। क्यों? बेटा, तन्नै बेरा, टाइम बदल रहा है। वा किसी और नै टाइम तो बदल रहा है, इतना अच्छा परिवार रहा, इतना बढ़िया रिश्ता देख रख्या, कोई कमी ना, म्हारे लेवल के रहे, हैं? हम उसका बुरा चाहवां के? मैं कित कहूँ हूँ बुरा चाहो हो? आगली के भूत सवार हो रहा प्यार का। वा किसी और ने पसंद करे, नू कहे, मैं उसके गैल ब्याह करूंगी, अगर नहीं करोगे तो मैं मर जाऊंगी। थम बताओ, मैं करूं के? मजबूर हूँ। तन्ने मुँह ला रखी है घणी वा। न्यू थोड़ी ना होया। अपणे एक ही तो छोरी है। तो मेरी जुबान का के? यो छोरा देख के आए, इसका के? श्याणा, एक बात बताओ, इब आप जबरदस्ती इसका ब्याह कर दोगे अर काल नै फिर ना या रही, इसने ना घर बसाया तो के करोगे? अपनी बेइज्जती दूनी होगी। ये प्यार प्यूर के चोचले किमे ना होंदे हैं। अर जो घर बार हमने देख्या ना, उस खातर सब तै बढ़िया है। आराम तै समझा दे उसने। समझा करो ना आप। के बात होगी माँ? बात या हो रही है अक मधु किसी और तै प्यार करे अर जो रिश्ता हमने देख्या उसने ठुकरावे है। तो फिर के बात होगी? छोरी पसंद करे है, आपस में उन्हीं के तो रिश्ते होने हैं, उनके मन्ने मिल जा, उससे बढ़िया बात के होगी बाबू? अच्छा। आए बेटी, किसी बात करण लाग रही है? जो हमने रिश्ता देख्या उसका के? माँ, बाबू। वा उसने जानती तक कोन्या, अर जिसतै वा प्यार करे है, उसने वा जाणे है? उसने जाणे है? कुण सै, कित का सै, के काम करे है? बताओ मन्ने एक बार, बताओ। काम तो के, वो पढ़ण लाग रहा, आगे मेहनत करेगा, लाग जाएगा। गरीब परिवार का है छोरा नू तो। देख, गरीब परिवार, पढ़े सै, के बेरा नौकरी लागेगा अक ना लागेगा, हैं? के भरोसा है? आगली इतना भरोसा कर रही है, नू कह माँ मन्ने दुखी कोनी राखे, बस मन्ने उसका साथ चाहिए। बस वर्मा, आगली भरोसा कर रही है ना, वो तो बालक सै, पागल सै, कोई बहका ले उसकी बहकाई में आ जाएगी। लेकिन मैं उसका भाई सूं, यो उसका बाप सै, हम उसका बुरा कोनी चाहवां। जो रिश्ता हमने देख्या है ना, वो हमारे लेवल का है, बढ़िया वेल सेटल्ड छोरा है, बढ़िया कारोबार है, अर म्हारी छोरी उस गेल्या मौज करेगी सारी जिंदगी। अर जुणसा तम रिश्ता कहो हो, जिस तने या पसंद करे, जै उस गेल्या ब्याह दी, तो सारी उम्र दुखी रहोगी। अर हम नहीं चाहते म्हारी छोरी ने दुख हो। तो बेटा, मैं भी तो उसकी माँ हूँ, काल ने छोरी ने किमे उल्टा कदम ठा लिया तो मैं के करूंगी? मैं तो जीते जी मर जाऊंगी ना। इब तो थम अपनी चला दोगे, बताओ। तम एक दो दो जणी हो घर में, उसने समझाओ, बैठाओ, बात करो। तम क्यों ना समझ जाते हैं? जिंदगी तो उसने बिताणी है उसकी गेल्या, तमने थोड़ी। और के रिश्तेदारी न्यू थोड़ी ना एक लेवल देख कर नापी जाया करे। श्याणा, मधु छोरा ने पसंद करे है, तो थम उससे गैल ब्याह कर दो ना मधु का। अपने बालकां की खुशी में म्हारी खुशी है ना, थम या चीज क्यों ना देख रहे? अरे बात मानण की हो तो मानी जागी। नौकरी वो नहीं लाग रहा, घर का ब्योंत उसका नहीं, भूखी मारोगे के छोरी ने? अरे बाबू सुन, ये ठीक कह सै, अगर मधु छोरे ने पसंद करे है ना, तो कर लेगी उस गेल्या ब्याह। तू भी इनका नहीं हो गया के बे? पर म्हारी एक शर्त है, अगर उस शर्त ने मानेगी तो हमने इस ब्याह तै कोई आपत्ति कोन्या। शर्त के है? शर्त या है माँ, देख, हम नहीं चाहते अक म्हारी बाण दुखी होवे किसे भी प्रकार तै। हम उसने ब्याह के इस घर तै विदा कोनी करां, बल्कि उस छोरे ने आड़े घर जमाई के रूप में रहना पड़ेगा। या उसने मंजूर हो तो हम ब्याह करने ने तैयार हैं, वरना हमारी साफ टाल। या बात तो किते राह लागी, कम तै कम हमारी छोरी म्हारी आंख्यां आगे तो रहोगी। बेरा तो पाटेगा माणस किसा है, किसा ना। घर जमाई के रह जाएगा वो? तो वो तो बात करोगे ना, अगर प्यार होगा तो रह जाएगा, अगर ना होगा तो अपना जाओ। कोई ना माँ, बात करके देख ले हम तो, के बेरा मान जा। हाँ बेटी, तू बात कर ले एक बारी। मैं भी नुए चाहूँ हूँ, मधु खुश रहवे। हाँ, और हम भी नुए चाहूँ। बाबू, माँ, मैं निकलूँ, मेरी एक जरूरी मीटिंग है। ठीक सै। ठीक सै बेटा। श्याणा, मैं भी मानू थमने जुबान दी थी, पर के करां, अपने बालक तो किसी और ने चाहवे ना। मान तो ली वा बात, छोरा बता गया। मन्ने बेरा, मने मन आप गाली देते होगे कि तन्ने लखण कोन दिए। इब यो रिश्ता करणा वो छोरा का हाथ में है। हमने अपना फैसला सुना दिया। ठीक सै, तो पूछूं मैं एक बार मधु तै जाकर ना। तो बता तो दी मन्ने। तने हिम्मत करके बता दी ना, तेरी खुशी में उनकी खुशी है। क्यों बावली बात करे है? ना, जड़ै ती मैं जानू मेरे माँ बाबू ने। मधु। फिर फोन करूँ मैं। तेरे भाई अर मान गए। सच में भाभी? हाँ, पर उनकी एक शर्त है। शर्त के? तेरा भाई नू बोल्या, अक हम रिश्ता तो कर देंगे मधु का उसकी गेल्या, पर उसने घर जमाई रहना पड़ेगा। घर जमाई? हाँ मधु, घर जमाई। तू खुश है ना इस बात तै? रह लेगा ना वो? माँ, वो तो उसके माँ बाप परिवार में कोई कोन्या। हाँ तो फिर मधु, या तो अच्छी बात है, उसने परिवार मिल जाएगा और तन्ने तेरा प्यार। वा बात तो ठीक है भाभी, पर मधु, मैं किस तरह रहूंगी थारे साथ में उसके गेल? किस तरह रहेगी? बावली हो रही है के? एक लाडो गोड्डा तो तू म्हारे छोरी, अर तेरी खुशी तै बढ़के म्हारे खातर के है? हाँ, ये फैसला तेरे भाई ने सुणाया स्पेशल। मैं अपनी बाहण ने दुखी नहीं देख सकता। कोई बात कोन्या, जब मधु उसतै प्यार करे है ना, तो उसतै ब्याह हम करवा देंगे, पर हम अपनी बाहण ने अपनी नजरां तै दूर नहीं कर सकते। हाँ बेटी, तेरा परिवार है ना, तन्ने बहुत चाहवे है और तेरी खुशी खातर वे कुछ भी कर सके हैं। हाँ माँ, आज तो मेरा भी सच में यकीन हो गया कि मेरा परिवार मेरे तै बहुत प्यार करे है और मेरी खुशी खातर वो कुछ भी कर सके है। फिर ठीक है मधु, फिर किस बात की देरी है? तू बता दे उसने, अर हम घर क्यां ने बता दां, है ना माँ? और के, रोणा धोणा बंद कर इब, तेरी सारी बात मान ली है हमने। हाँ, अर मैं भी घणी राजी हो रही हूँ अक मधु ने मधु का प्यार मिल गया। अर है ना, इब ब्याह की तैयारी कर। ठीक है भाभी, मैं उसने बता दे एक बार। हाँ, चलो। ठीक। हेलो, घर आले मान गए? हाँ, सच में वे अपना ब्याह करवाना तैयार हैं, पर उनकी एक शर्त है। वे नू चाहवे हैं अक मैं ब्याह पाछे इसे घर में रहूं, मतलब आपने घर जमाई बन के रहना पड़ेगा। मन्ने भी सोची थी या बात, पर आप सोचो ना, कम तै कम वे रेडी तो हो गए इस ब्याह खातर, नहीं तो माने भी ना थी। थोड़े दिन आड़े रुक के फिर चले जावांगे आपां। हाँ, ये प्लीज आप ना नाटियो। ठीक है तो। राम राम रिश्तेदार। के बात रिश्तेदार, बखते उठ लिया आज तो। हम तो 5 बजे उठ ले हैं भाई, और लोगां की ढाला 8-8 बजे ते फ्री के बेडां पर थोड़ी ना पड़े रहे। के कहना चाहो रिश्तेदार तू? कहना तो मैं कुछ भी ना चाहता, बस इतना कहना चाहूँ हूँ, अपने ना किसे ने कमाण की भड़क, ना किमे करण की भड़क, ना अपने घर ते बाहर जाना, अपने बढ़िया एसी मिल रही है, बढ़िया बेड, बढ़िया खाण ने मिले है, बढ़िया पहरण ने मिले है, आराम तै काचे कट रहे हैं, जी सा आ रहा है, है कि नहीं? रिश्तेदार, पढ़न तो लाग रहा और पेपर की तैयारी करण लाग रहा। यो तो सिर्फ दिखावा है, बाकी असली जिंदगी का जी सा तो तू ही ले रहा है, क्योंकि फ्री का जो बरतन लाग रहा है सबके में। रिश्तेदार, के बोलण लाग रहा फ्री का? गलत के बोल्या? ठीक है तो बोल रहा। फ्री का के होता रिश्तेदार इसमें? तो फ्री का थारा म्हारा किसने बांटा? सही कहे, थारा म्हारा किसने बांटा? कमाओगा ना जब बेरा पाटेगा। के बात हो भाई? हे, लाडो, बात क्या हो रही? कुछ ना, मैं रिश्तेदार बात कर रहे थे आराम से। कितना देखिए मेहनती, कितना लायक है ना। जाऊँ था बस, रिश्तेदार नु कहो यार, लेट उठ्या आज। नहीं, मतलब लेट, मन्ने सुनो एक्सरसाइज करनी चाहिए, थोड़ा वक्त तो उठे तो थोड़ा शरीर ठीक रहे, बस नु समझाऊं था मैं। या बात तो ठीक है, जिम ज्वाइन करनी हाँ। और कसम मैं इस तो थोड़ा न्यू थोड़ी ना कहूँ था, अक तू म्हारा फ्री की रोटी खावा है। मन्ने के कही है या बात? के कही है मन्ने? ना रिश्ते। ले। इतना ना सोचो, मेरा परिवार इसा कोन्या। हाँ, मेरी बेबे ठीक है। ठीक है तो। बाकी ना मेरी बात तन्ने ध्यान रखिए, जो मैंने तेरे तक कही है, अच्छी अच्छी बात जो कही, समझा? समझ गया रिश्तेदार। हाँ, तो समझेगा तो फायदे में रहेगा, ना तो फिर नुकसान। इब जाऊं? कि हाँ, जाओ, जाओ। किधर जाएगा? जावेगा। बड़ा अच्छा है। घणा भोला। अच्छा, घणा भोला लड़का है। बढ़िया, मान गए तेरी पसंद है बेबे, बढ़िया है। मेरी पसंद तो है बढ़िया। हाँ, बढ़िया है। ना होगी तो हम बना देंगे। न्यू मुंह ना चढ़ाया कर तू, ना तेरा मारूंगा किसी दिन। वो भाई, मैं न्यू कहूँ थी, इब मन्ने भी कॉलेज में छोड़िए, मेरे भी एग्जाम शुरू हो गए ना, तो जाना ही पड़ेगा। ये तू ब्याह ते पहले तो हमने दुखी रख्या ही करती, इब तो कम ते कम मेरी बटेऊ गेल चली जा, हैं? अच्छी भी लगेगी। मन्ने तो किते ना दुखी करे भाई, मैं तो अपना आराम ते जाया करती, कॉलेज की बस थी मेरी तो। मजाक करूं बेबे, मैं छोड़ आऊंगा, तू टेंशन ना ले। अरे मैं तन्ने कुत्ते गाड़ी चलानी सीख ले, हैं? कह के गाड़ी खड़ी अपने। अरे गाड़ी चलानी तो तू तेरे जीजा ने सिखा दे ने, वो सीख लेगा, फिर दोनों जने हम जाया करांगे आराम ते, उसका गैल फ्रंट सीट पे बैठा करूंगी। इसने तो इसी गाड़ी चलानी सिखाऊंगा। क्या हो गया? याद रख। ना, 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 कुछ नहीं, कुछ नहीं। अच्छा, मैं न्यू कह रहा हूँ बेबे, तू बैठ, देखी सूती उठी है ना, मैं तेरे खातर एक बढ़िया सी कॉफी बना दूं, फिर तू नहा धो लिए, फिर तन्ने मैं कॉलेज छोड़ आऊंगा। हार्ड बना दिए कॉफी। हाँ, अच्छी बनाता हूँ, तू बैठ। सच में मेरा परिवार बहुत अच्छा है। मैं तो नू चाहूँ हर छोरी ने इसा परिवार मिले अर इसा हमसफर मिले, उसकी जिंदगी पार हो जाएगी। के हो गया मनोज, किमे चेहरा चेहरा उतरया सा लागे है? संदीप, के बताऊं, मैं तो ब्याह करके पछता रहा हूँ। मैं ब्याह तो कर लिया, लेकिन घर जमाई बनना ना चाहूँ था। उसका भाई इसे ताने दे है, तू आड़े बैठा बैठा टिक्कड़ पाड़े है, 9-9 बजे उठे है। संदीप, तू बता, मैं के काम करूँ आड़े? कोई बात कोनी भाई, मजबूरी में नै गधा ती बाप कहणी पड़ जावे, सहन कर ले। अर ढाला पड़ जाएगा अर जी भी लाग जाएगा, क्यों तन्ने सारे नए नए दिखे हैं, थोड़ा सा मन भी दुखी हो जाया करे। संदीप, इसी मेरी के मजबूरी थी, मेरे घर में सब किमे था। अरे मजबूरी तो किम्मे कोनी होगी करना है, फिर भी कोई बात कोनी, 5-4 साल रह ले, जब तान बाज तो ठीक सै, नहीं अपने डगर जिए। संदीप, तान बाजनी तो मुश्किल लागे है, अर मैं घर जमाई रहना चाहूँ था, इनने जबरदस्ती करी थी, हमने घर जमाई चाहिए है। यो तो संदीप मन्ने बेरा था, एक दिन मैं इनके ऊपर बोझ बन जाऊंगा, अर आज बोझ बन गया। इसे ताने सह जा के, तू बता दे। भाई, इन्ने तो किसे की सुहाण कोनी, ठीक सै। अर तन्ने तो देख कितने दिन हो गए रहंदे। अड़ोसी पड़ोसी तो दो दिन आण लग जाओ ना, तीसरे दिन उसे के गेली रोला कर ले हैं। अर कोई बात कोनी, मैं हूँ तेरे कानी, तन्ने किसी चीज की जरूरत पड़े तो मेरे ते याद करिए, मैं सपोर्ट करूंगा तेरी। संदीप, तू तो सपोर्ट करे है, लेकिन ये तो कोनी करदे। अरे इन्ने के बेरा, ठीक सै, रोटी खाई डकार मारी इन्ने। न्यू तो कोनी बेरा, मेहमान की इज्जत कुकर करया करे, कुकर आया आदमी ने चा पाणी की बुझा ना, इन्ने तो उलाहने देण तै मतलब सै, ठीक सै। संदीप, इनकी बुद्धि पे पाणी फिर लिया। अब मेरा तो आड़े एक मिनट भी जी ना लागदा, मैं बेरा ना कुकर रह रहा हूँ। कोई बात कोनी, ठीक सै, ये दिन काट ले, अक्ल ठिकाणा आ जाएगी इनकी। किसे ने भुका रखे होंगे नहीं, ये भुकेल भी है ये। कोई ना संदीप, जो होगा देखा जाएगा। ठीक है, जाऊँ तो मैं। भड़क ना लिए। ठीक है। मन्ने याद रखा कर, भाई का गेली हूँ मैं। जित्तू, तू न्यू कहता मैं सब किमे ठीक कर दूंगा, यो ठीक करया? तो बाबू, मेरी के गलती है, न्यू बता ना। मन्ने तो छक के उसतै कह के भी देख ली, ताने भी मार लिए हैं, एकले में बात भी कर ली, पर इतना ढीठ सै, घर तै बाहर लिकड़न की मन में भी कोन्या आंती उसके। क्यों लिकड़ेगा? सब किमे की मौज सै। पीछे किमे देख्या तो कोनी एकला ने? इसका तो कति जी सा आ रहा है, हैं? अच्छी एसी चाले, खाण ने बढ़िया खाणा मिले, पहरण ने बढ़िया कपड़े मिले, काम का हाथ नहीं लाणा, अर ना अगला किमे मेहनत करता, अक किते कामयाब हो जा, म्हारे लेवल का हो जा, दो आदमी हम न्यू कह सकें, अक हाँ, यो म्हारा जमाई है। तन्ने तो ये बात कह के मेरे दूनी टेंशन कर दी। छोरी का भविष्य अंधकारमय देखे मन्ने। बाबू, तन्ने चिंता करण की कोई जरूरत कोन्या। न्यू छोरी की जिंदगी अंधकार में ना जाण दूं। मैं उसका भाई सूं, अर जितनी फिक्र मन्ने है ना उसकी, उतनी किसे ने भी कोन्या। मैं इसा कोई ना कोई खेल रचूंगा, अक यो इस घर ने छोड़ के अपने आप चला जागा। अर मधु भी न्यू मानेगी, अक हाँ, मेरे माँ बाप और मेरा भाई ठीक सै अर यो गलत। इसके सिर पर तै इस छोरे के प्यार का भूत मैं तार के रहूंगा, चाहे मन्ने कुछ करना पड़ो। तो मैं यह सुनना चाहूँ, तन्ने सोचा के आगे का? बाबू, मन्ने बेरा के सोचा है, न्यू बताने की कोन्या, कान कर। आजकल है ना, दीवारां के भी कान हो हैं। सच में न्यू हो जाएगा? बिल्कुल हो जाएगा, होया बैठा है। जब तेरा बेटा तेरी गेल रहा, तन्ने क्या ही चिंता? जब यह बात होगी ना, फिर अपना पांडा छूट जाएगा इससे। वो क्या करे ना, सांप भी मर जाएगा और लाठी भी ना टूटे। मान गए। चल, होक्का पियाऊंगा। आप मन्ने बहुत जरूरी काम खातर बुलाए हो आड़े। बताओ। और वो काम म्हारी जिंदगी का सबसे इम्पोर्टेंट काम है। पैसा जितना कहोगे ना, उतना मिल जाएगा, चिंता करने की जरूरत कोन्या। पर याद रखियो, या बात म्हारे बीच में रहनी चाहिए। अगर इस बात का तो और खुलासा हो गया ना, तो मैं जी तै मार दूंगा। ना, ना जी, थम मन्ने रुपये दे दियो बस, मैं तो किसी के आगे सांस भी कोन पाड़ूं। रुपये आपने मुंह मांगे मिलेंगे। बस तो फिर, मन्ने के जरूरत है जो मैं दुनिया के ढिंढोरे पीटूंगी, मन्ने तो बस रुपया ते मतलब है। काम कोनी कुछ है, के है? हाँ, बताओ के काम है? तन्ने किसे पे झूठा इल्जाम लाना है। झूठा इल्जाम? किस पे? दरअसल बात बेरा के है, मैं सच्चा बता दूं आपने, लको तो के रखनी। एक मेरी बाण है, जिससे हम बहुत ज्यादा प्यार करें हैं। बेरा नहीं कित्ते कौन गरीब गुरबा एक लड़का उसकी जिंदगी में आ गया अर वा उससे प्यार कर बैठी, तो हम भाण के मुंह में मना भी नहीं कर पाए। वो ही घर जमाई बन के म्हारे घरां ही रहण लग गया। हमने लाख कोशिश कर ली, ना तो घर छोड़ण का नाम ले रहा, ना म्हारी भाण ने छोड़ण का नाम ले रहा। हमने उसका पैंडा छुटवाणा है, अपनी भाण की जिंदगी बचाणी है। तो उसके ऊपर आपने झूठा ब्लेम लाणा है कि यो मेरी गेल्या गलत हरकत करे था, इसका मेरे साथ पहला संबंध था, इब थारी भाण गेल्या इसने गलत करया है, ये सारी चीज। तो थम इसा क्यों करण लाग रहे हो अर क्यों जिंदगी खराब करो थारी भाण की? चुप, जितना कही है ना, सिर्फ उतना ही करे। लागे तू मेरे बारे में जानती कोन्या। अरे मैं जो कहण लाग रहा, वो कुसा गलत है? ना ना जी, ठीक है, जुकर थम कहोगे ना, मैं तो नुए कर दूंगी। पर जी, रपे कितने दोगे? रुपया की चिंता ना करो आप, जितने कहोगे ना, उतने ही दे दूंगा। रुपया की म्हारे कोई कमी कोन्या। देखो जी, मैं रपे पूरे 2200 लूंगी, ना एक भी कम और ना एक भी घणा। कोई दिक्कत कोन्या जी, मैं आपने 2200 की जगह रुपया 10,000 दूंगा, चिंता ना करो। कोई बात ना जी, फिर भी 2200 भी कम ना थे, पर जब थम 10,000 रुपए दोगे ना, फिर तो मैं और राजी होकर काम करूंगी। बस एक बार नू बता दो, माणस कौन है, जुकर इल्जाम कहोगे ना, मैं तो नुए लगा दूंगी उसके ऊपर। चिंता ना करे, सारी डिटेल तन्ने फोन पे मिल जाएगी। इब न्यू कर, जा तू। ठीक है, फिर रुपए पहला भिजवा दियो। नंबर भेज दे मेरे धोरे व्हाट्सएप पे, तेरे खाते में गेर दूंगा। ठीक। अरे ध्यान रखिए, किते भी जो चूक पागी ना काम में, अंजाम बुरा होगा। तू मेरे कमरे में के करे है? और कौन है तू? कोई कोनी, मैं तो। कित जा है? वो अपने लोग तै पूछ कौन हूँ मैं, वो है लेके आया था मन्ने रात ने। अच्छा, और तू बड़ी आगी? ये कौन है? क्या तुम्हारा नाम इसका? भाई, कमरे में तो आई है या। ए छोरी, कौन सै तू? मनोज, ओ, देख किस हालत में है। यू क्या कर दिया तूने? यू देख, बुरशट बिल्कुल नहीं। कौन है? मन्ने के बेरा? बेरा क्यां तै कोनी यार, किसी बात करण लाग रहा है? रात ने तू ए तो लेके आया था। मैं कद लेके आया था? क्यों झूठ बोलण लाग रही तू? इसी के का है? लिपस्टिक। जाऊं मैं तो। मेरा भरोसा का नाजायज फायदा ठाया तने। क्या जरूरत थी इन सब की? मन्ने ना बेरा कौन सै या, मन्ने के बेरा कद में तै मेरे कमरा में आगी। अच्छा, म्हारे कमरे में नहाता कोनी? मधु, मैं इसा कोनी, मेरा विश्वास कर तू। विश्वास तो मन्ने तेरे पे करया था, पर तन्ने के करया? चूर चूर कर दिया वो। अर सही कहवैं थे मेरे घर के, तू मेरे लायक कोनी था, अर ना है, अर ना कदे हो सकता। मधु, के बोलण लाग रही है? ठीक बोल रहा है यार, क्योंकि गंदी नाली का कीड़ा गंद में मुंह मारेगा। मधु, मैं इसा कोनी, मेरी बात पे विश्वास कर। आज तक इसा गलत कदम उठाया मैंने जो आज ठाऊंगा? अरे लखा, इब तो ठा दिया ना, और तू जिसा है, हमने सब ने बेरा पट गया। तेरी इब इस घर में कोई जगह कोनी। अच्छा यो है कि तू अपने आप चला जा, ना फिर हम काढें। चला जा उरे तै। मधु, नू धक्के मार के काढेगी के? हैं? तू नू बता दे, मन्ने तेरे अलावा किसे और तै प्यार करया है के? करण लाग रहा तू तो, अपने बेड्डा पे ले ले सुआवे है। मधु, मन्ने ना बेरा, या छोरी कड़े तै आगी। इतना भोला ना बने, तेरी सच्चाई आगा ली है मेरे। अरे सफाई देने की कोई जरूरत ना है, चला जा उरे तै। मधु, तन्ने मेरी बात पे जमा ही विश्वास कोनी के? कोनी तेरे पे विश्वास है, क्योंकि विश्वास तोड़ दिया तने। के समझूं मैं? अपनी आंखें देख के झूठ मान ल्यूं? मधु, आज तक मेरे पे इसा होया है के जो आज करूंगा? आज कर दिया तने। तो ये छोरी आई कित तै म्हारे घर में? मन्ने तो आज तक ये छोरी कानी लखा के कोनी देख्या है। झूठ। हम क्यूकर विश्वास कर लेवां? हाँ, झूठ बोलने लग रहा है। उस छोरी तै मेरी बात हो जा ना तू। हाँ, उस छोरी तै मेरी बात हुई थी, न्यू कहती पहले का रिश्ता भी है इस गेल्या। बहुत धोखेबाज इंसान था। ठीक हो गया बेबे, तने काढ दिया। संभाल रेखा छोरी ने। माँ। मधु, ये गरीब लोग इसे होवे हैं, जब कोई पीसा वाला फंस जाए ना, तो न्यू सोचे है किसी तरह पीसे ऐंठ लेवां इनते। इनकी और तू इस पे विश्वास कर बैठी, यो म्हारे तो लायक ही कोनी था। माँ। के बेरा माँ, मनोज ठीक कहता हो, उसकी गलती ना हो। चुप है, बकवास कर रही। माँ, एक बात बाबू बड़ी स्याणी कहा करे, अक ना ये जो इस पर के इंसान हो, ये जूतियां में राखण के होया करे, हमने सिर पे बिठा लिए, सिर पे बिठा तो भुगतने तो पड़ेंगे ना। हाँ। मेरी बात तो इन्हें पहला भी कोनी मानी थी। प्यार का भूत सवार हो रहा है इसके। बाबू ठीक कहा करता बेबे। अर कोई ना, ठीक होया, जिंदगी तै एक कीटाणु सफा होया, अर तू दुखी ना होया, हम अपने आप ठीक कर देंगे दोनों बाबू बेटा मिलके, अपने बाबू। ठीक है, जो है अच्छे खातर है। हाँ मधु, खुद नै संभाल बेटा। के संभालना उसका, के पछतावा करना, खुद गलत था वो। जाओ। अर उसने तो हम जेल में अपने आप पकड़वा देंगे, म्हारे गेल गलत करके बच थोड़ी ना सके है अपनी माँ। हाँ, छोरी गैल यो सब किमे ठीक कोनी होया। देखो इसने कदे किमे कर ना ले। मधु। ले, यो तेरा इनाम। तने बेरा है? पूरे 10,000 है ना? 10,000 कोन्या, ये पूरे 2.5 लाख रुपये हैं। 2.5 लाख? हाँ, क्योंकि इतने सारे रुपए? मैं तने बता नहीं सकता, अक तने इन पैसां तै कहीं ज्यादा इम्पोर्टेंट काम कर दिया, जो मैं खुश होके तने इतने पीसे देण लाग रहा हूँ। धन्यवाद जी आपका। धन्यवाद का मार गोली, मेरी बात सुन कान खोल के। ये पीसे लेके इतनी दूर चली जी आड़े तै, अक तेरा नाम निशान कुछ नहीं दिखना चाहिए हमने। ना, ना। अगर सुन, गलती तै तू आड़े रह गी अर हमने दिख गी ना, फिर मैं गोली मार दूंगा। ना, ना जी, मैं तो गलती तै भी कोनी दिखूं तमने, गलती तै क्या सपने में भी ना आऊं। मेरा तो परले पाने गाम है और हम तो उड़े तै भी चले जावांगे। हाँ, चले जाइयो। बहुत बढ़िया तने काम करया है, हम बहुत खुश हैं। Thank you. ठीक है जी, राम राम। राम राम। संजय कह दे मने, ये देखूंगा। रुकिए, लुकाओ ना, दिख गए ये, जो तने ये काम करे हैं, अच्छे करे हैं के? क्यों, मन्ने क्या अच्छा काम कर दिया? अर यो तो मेरा धंधा है, मन्ने तो रुपये चाहिए थे, बता, तो मिल गए। तू एक बात बता, उनकी गृहस्थी बर्बाद करके तने क्या मिल गया? क्यों, मन्ने किसे की गृहस्थी खराब ना करी। अगले ने मेरे तै जो करण की कही थी, मन्ने कर दिया। अगले जाणे अर इब ऊकी बाण जाणे, उसके जीजा में कुछ कमी है, ज्यां तै उनने काम करवाया है। उसमें किम्मे कमी कोनी, कमी तेरे में है। तू रुपयां में बिकगी, अर कितने दिन जिंदगी काट लेगी? न्यू बता, इज्जत तो गई, रुपया के काम आया? मेरी क्यां में इज्जत गई? अर मैं गलत ना थी, वो तो मन्ने बस नाटक करया था। बावली, सारा गाम में हो रही है, ठीक सै? क्यों खामखा यो मन्ने पागल बनाण ला रही है? अर सुन, उनका गेली के बीत रही, दोनों की हालत देखी है, मरण नै हो रहे सैं, अर तेरा कुछ नहीं बिगड़या, तन्ने तो ये लीली कानी वाले नोट दिखे थे। अरे तड़के तेरे गेली या कहानी बन जावे, के बीते तेरे गेली? ना, ना, न्यू क्यां तै कहो? अर मेरे तै तो उनने रुपयां का लालच दिया था, मन्ने तो ज्यां तै यो काम कर दिया कि मन्ने के बेरा अक वे गलत है कि ये गलत है। वे गलत कोनी थे, इनके घर के गलत थे, ठीक सै, मधुर के घर आले। तो उन्हें सुहाण कोनी थी। वो एक दिन ना मेरे तै सारी बात बतावै था, बेचारा रोवै था। मैं, तू चिंता ना कर, मैं तेरा साथ दूंगा। तो इब मैं क्या कर सकूं? तू जाके अगली बार गलती मांग, चाल गेली मैं चालूंगा। देख उसकी हालात है, ठीक सै? मन्ने तो ऐसा काम कर रखा है, वे तो मेरी शक्ल भी ना देखे, अर थम उड़े जाण की बात करो। मैं चालूंगा तेरे गेली, ठीक सै? जाके गलती मांग ले, अगली के पायां में पड़ जा के बेबे मैं रुपयां का लोभ में आगी थी, ठीक सै? रुपया में आंधी होगी थी। ठीक है, चलो। तेरा तो कुछ कोनी बिगड़या, अगले की तो जिंदगी बर्बाद होगी। दो, दो। ले बेबे थारे रुपये, अर दोबारा गलती मांगू हूँ, अक मेरी वजह तै तेरा घर उजड़ गया, माफ कर दिए मन्ने। ले तेरे रपिये। इन्ने की धौंस दिखाओ थे तम मेरे ती अर मनोज ती भी। थारे खातर तो रपिया ही सब कुछ था। सही है बाबू, इब रपियां में अपनी बेटी ने देख्या करियो, क्योंकि थारी या बेटी थारे तै जिंदगी में कदे दोबारा शक्ल नहीं दिखावेगी। ना बेबे। आज आखिरी दिन है इस घर में मेरा। ना बेबे, हम तो तेरी खुशी चाहवैं थे। खुशी? अरे के खुशी चाहो थे? तो हमने बुट्टे को काट दिया अर बाहर का घर बर्बाद कर दिया। अपना लालच ने खुशी का नाम मत दो। अगर मेरी खुशी चाहते ना, तो जिस ढाल जो चाल रहा था, उसने उसे ढाल चालण देते, पर थमने तो मेरी खुशी का सौदा कर दिया। अरे बाहर का घर भाई बसाया करे, उजाड़ा नहीं करे, पर थमने उजाड़या भाई। मेरा घर उजाड़न खातर इतनी बड़ी साजिश करी, जब थमने वो नहीं पसंद था, तो शुरू में नाट देते, ढोंग क्यां तै करया अच्छा बनन का? बेबे, देख, मैं बताऊंगा सारी बात, मानू हूँ। सफाई मत दे। म्हारा तरीका गलत हो सके। कोई सफाई नहीं है इन चीजां की, कोई भी। क्योंकि बहुत गलत करया थमने मेरी गैल, बहुत गलत। बेटी, हमने तू भुंडी लागत थी के? भुंडी लागत थी। इसे मार देते जान तै। ना माँ। यो भी काम क्यों करा? शुरू में मना कर देते, जब ब्याह की बात चाली थी, जब तो घर जमाई बनाण नै तैयार हो गए थम, इसका मतलब नाटक था सब कुछ। चालबाज थी बेबे इनकी। कौन बाप अपनी बेटी गैल इसा दगा करया करे जो थमने मेरी गैल करया? अर तू इसे दिन खातर तेरी कलाई पर राखी बांध्या करदी के, अक एक दिन मेरी खुशियां का गला घोट दिए तू। पर या भी हकीकत है बेबे, तू उसकी गैल कदे खुश ना रह सके। खुश तो मैं उसे गैल रहूंगी, जब तै उसतै अलग होई हूं ना, जीणा ए भूल गई। बेबे मधु, मन्नै बेरा पट्या ना, अर मन्नै भी देख्या, किते नहीं मिल्या, के बेरा बेचारा कड़ै भटकै है। थारे पे भरोसा करया मन्नै, अर उस पे, उसकी तो पूरी दुनिया थी मैं, पर मन्नै उसके बारे में कती नहीं सोच्या। जो थमने दिखाया मेरे ती, मन्नै वो ही सच लाग्या। अपणे मन तै कोनी पूछी कदे भी, अक वो इसा कोनी। मेरी आंख्यां पर इसा पर्दा गेर दिया था, मैं सारा सच नै भूल गई। बेबे, हम मान्ने हैं, सारी गलती मान्ने हैं अपणी। Our new भी बेरा हमने अक म्हारा तरीका गलत था, हमने ऐसा नहीं करणा चाहिए था। इब सिवाय माफी के म्हारे धोरै कुछ कोनी। इनने तो वा कहावत सच कर दी, खून का रिश्ता तै ज्यादा दिल का रिश्ता बड़ा होया करे। बेटी, हमने माफ कर दिए। जोड़े जाओ ये बात सदा। अमीरी ने गरीबी के लिए तोलण लागे थे हम। कोई फायदा कोनी बाबू इस माफी का। अर मधु, इनकी बातां ने के सुणन लाग रही है? जा। कित जा? ढूंढ अर अपनी जिंदगी जी। मधु, कित ना जावे। बेबे, तू कित ना जावे, आड़े रहोगी। अरे। इस गंदी जबान तै बेबे ना कह दिए। तेरी बेबे अर बाबू थारी बेटी आज तै मर गई। जाण दे। के कर लिया हमने? इसे में खुशी है उसकी। इससे लायक हो तम, शर्म आणी चाहिए थमने, अपनी बाहण का घर का नाश कर दिया। बेटा, आप ही गलत थे। इस झूठी चकाचौंध में, पीस्यां के घमंड में न्यू भूल गए थे अक दिलां के रिश्ते इन पीस्यां के रिश्ते तै कहीं ज्यादा अहमियत राखे हैं। इब ये देखिए माया क्यूकर बिखरी पड़ी, के काम आओगी? हमने तो सारे रिश्ते तार तार कर दिए। बाबू, ज्यूकर तन्ने कही ना, मन्ने वो ए करया। अर मन्ने सुनी थी, बाप कदे अपनी औलाद का गलत ना करता, पर आज तो एक बाप ने अपनी बेटी का गलत कर दिया अर गुनहगार मैं भी ठहरवा दिया। बाबू, तन्ने ये बता, बता मैं कौन से कुएं में पड़ूं, के करूं? जवाब दे, मेरी आंख्यां में आंख मिला बाबू, मिला। बेटा, रुपया सब किमे समझा मन्ने, और जिसकी सजा मन्ने आज मिल गई। एक बात बता। मेरी छोरी मन्ने छोड़ के चली गई। अगर औलाद गलत हो जाए तो माँ बाप का पूरा हक सै उसने डांटण का, धमकाण का, उसका थप्पड़ मारण का। अगर माँ बाप गलत हो जा तो जान से भी ज्यादा चाहा था जिसको, उसने ही धोखा दिया, उसने ही धोखा दिया। तू भी क्यां की टेंशन में बैठी है, नू तो बता दे मेरे ती। टेंशन साची हो रही है। थम ए बताओ ना, न्यू यो हांडना फिरना कद लग रहेगा, कद लग मैं लुक लुक के आऊंगी? तू कहो तो मैं इब्बे बरात लेके आ जाऊं, तू हाँ तो भर एक बारी। मन्ने तो हाँ भर ए राखी है, पर थमने बेरा है ना मेरे बाबू का अर माँ का स्वभाव जिसा है। बाबू ने मनाओगे जब तो मानेगा, अर नू एकदम कुकर मान जाएगा? मनोज। सुन। के सुणूं मधु? सुणन नै बाकी के रह रह्या है? मैं मानूं मेरे पै गलती होई है, पर एक बार मेरी गलती सुधारण का मौका तो दे मन्नै। मौका तो तन्नै कोनी दिया एक बार भी कि मैं तन्नै समझा सकूं। तन्नै मेरा भरोसा नहीं करया, तन्नै हरदम दूसरां की मानी। तन्नै मेरे पै एक मिनट का विश्वास कोनी था के, हैं? इतने साल मैं तेरे गेली रह्या, हैं? इतने दिन बिताए मन्नै तेरे गेली, तन्नै मैं पराया कर दिया के? अरे तन्नै एक बार तो सोचनी चाहिए थी कि मनोज मेरा हमसफर है, जीवन साथी है, हैं? तन्नै तेरा भाई के कहण पै उसे टाइम ठुकरा दिया। अरे मेरी या अहमियत थी के, नू बता दे। तो मैं और के करती, जो भी मेरे तै उन्नै दिखाया, मन्नै उसे पै भरोसा कर लिया। मेरे पै बहुत बड़ी गलती होगी, पर इब मेरे समझ में आ गई, वो मेरा परिवार कोनी था, मेरे दुश्मन थे वे। वे मन्नै तेरे तै अलग करणा चाहवै थे और उनकी सारी सच्चाई मेरे आगे आ ली है। मतलब तन्नै मेरे पै भरोसा ना था, हैं? यही गलती होगी मेरे पै, मन्नै तेरे पै विश्वास ना करया। एक मौका दे दे अपनी मधु नै। या गलती मैं कर देंदा, मैं तेरे पै विश्वास नहीं करूँ, तू मेरे पै जिंदगी भर मुड़ के देख ले मेरे कानी। कदे कोनी देखै, मन्नै बेरा है। लुगाई की जात तो इसी होया करै। एक आदमी इसा होया करै जो अपणा नै अपणा मान्या करै। एक आदमी गलती समझ के माफ कर दे। मैं तो माफ कर दूंगा मधु, क्योंकि मनोज नै तेरे तै सच्चा प्यार करया है। या तो मेरी कमजोरी है कि मैं तेरी आंख्यां में आंसू कोनी देख सकता। सही कहो, थमनै तो हमेशा मेरी खुशी चाही, पर मन्नै एक बार भी नू नी सोच्या, जिस टाइम पै मैं थारै धक्के मारण लाग रही थी, थारे ऊपर के बीतती होगी। बहुत बड़ी गलती होगी मेरे पै। एक कोई भी लड़की हो, उसनै अपणे पति की बात सुणनी चाहिए, वो किन हालात में है, के हो रहा है उसके साथ। पर फिर भी मैं माफी मांगू थारे तै। इब नू बता, इब तो किसे की बातां में नहीं आओगी, पक्की बात है? खा मेरी कसम, तू मेरा जिंदगी भर साथ निभाओगी, कदे छोड़ के नहीं जाओगी। तेरी कसम, एक बार तन्नै खुद तै अलग करण की गलती कर बैठी हूँ, इब जिंदगी भर उस गलती का नाम भी नहीं लूंगी। बस तो मधु, इब आपां नै कोई अलग ना कर सकदा। चलां इब अपणे घर। हाँ, चल। अपणी नई दुनिया में।